का हाल चल बा। एगो कहावत होला, जवन रोगिया के भावे तवन बैदा फरमावे। त ऐसन बात हम काहे कहतनी ई बता देतनी। कुछ चीज़ होला जैसे डॉक्टरी में जाइल जाला त लोग कहेला, कुछ लोग होला कि डॉक्टर साहब हमके हऊ दवैया मीठकी मिल जाई, चाहे सुइया न लागी त ठीक रहल। वही तरह के बात बा। कुछ गाना ऐसन होला, कुछ चीज़ ऐसन होला कि लिखल जाला कि हई लोग के सुने के चाही। अब उ लोग के ठीक लागे या चाहे नहीं लागे, तो ए लिए हम ये बात कहनी है। वैसे जे भी हमार चेहरा जानत पहचानत हो, मालूम हो ओके कि हाँ हम डॉक्टर हैं, दवाई करी ले, दवाइये के हिसाब से गीतियों हमार रहेला।